करो कुटुम्बन है नहीं जी। ये दोपहरिए के अतो जैतो कर कुटुम्ब आदमी के देखना चाहिए कि सर समय दिन रात गर्मी के दिन है, अभी 1-2 बजले आ कुटुम्ब ओने से अयलखुन है, फोन कलखुन के कुटुम्ब है जे देखो ना भाई, लेकिन जाना है ना भाई। फोन कल के घर दुहरिया भेजली कैसे कह देबो कि सुतल हियो बैठल हियो बहाना करबो, एगो औपचारिकता मानवता और रिश्तेदारी नाता ऐसे करबो तो नहीं काम चलता। बोला गड़िया लगले जी कुटुम्बन रिश्ता नाता आवा है तोरा भी तो अगुवाई कहीं पर तो अभी मजा आएगा ना भिड़ो। लो गाड़ी में पता नहीं कुछ लेके अलो है कि ऐसे ही अलो है। अला भाई बा, आओ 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 आओ, खुश रह खुश रह। गाड़िए से अला नहीं? ओहो बड़ी देखिए अब ऐसे कहीं तो ठीक है ना गौतम। खुश रह खुश रह। रौदा में ये अच्छा लगा है, रौदवा में तो आई नहीं भाई, रौदा तो है ही है लेकिन तैयो तो आई नहीं। आपका कटहल भी लेते आए हैं, भाभी का पसंदीदा। नहीं हाँ, ओ देखो भाई वाह, एकदम यार रख ले आप बोलते हैं कि मानते नहीं है, इतना मानते हैं कि दिल के गहराई में एकदम। तो नहीं आवा नहीं तब खा लियो गौतम, लेकिन अब देखिए अइली कटहल भी लेके अइली एकदम दोपहरिए में अइली, कितना बढ़िया बात है। तब? निकाल निकाल, हाँ कटहरवा हाँ हो, हाँ बड़ा हो गया कटहरवा नहीं? हाँ बड़ा हो। हाँ ओ लगो मुँह हो। आम भी है, मर स्पेशल दे फुलवारी का तो दूधिया आम ही तो आओगी चाहे ऐसी आल करनी मर्दवा तो आल करनी ऐसे तो हमारी गदगद हो आए हो। हाँ और इतना चीज लेनी, आम लेनी, कटहर लेनी, लेकिन मेन चीज बा गर्मिया में नेमुआ लेनी है ये नहीं मर्द। नींबू का पेड़ है, नींबू नहीं है भैया। जामुन का भी पेड़ है लेकिन जामुन नहीं है। जामुन तो मेरे यहाँ है ये है, हाँ। लेकिन नींबू में भी मेरे यहाँ लेकिन फलता है। तुम्हारा नींबू देखते हैं घौदे घौदे फल। नहीं नहीं, ये सब अफवाह है है। वैसे। नींबू रहेगा हम लाएंगे। नींबू का पेड़ है, अभी फला नहीं है, इक्का दुक्का है। जरूर फला होगा नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम नहीं नींबू तो इस मत बार हम जामुन लेके जाएंगे आपका। नेमुआ में मत याद नहीं, गर्मी के दिन है नेमुआ कटहरवा तो आगू पीछू रहते ले को चलते है ले जब पर नेमुआ रहते है नेमुआ गर्मी में कहाँ आएगा नींबू भी रोपे हैं एकदम नया कागी नींबू का। अब पुरानका में तो कुछ नहीं है। पुराना वाला भैया जैसे आम नहीं फल रहा है ना वैसे वो भी है, लेकिन फल तो हम गए थे अभी तक भाती था, अब तक तो बड़ा हो गया होगा। अच्छा ठीक है, नेक्स्ट टाइम। नेमुआ नहीं दे देख रहा की बात ये है जाते ठीक है जे भी जो है सही। हम तो काम कहीं तो फरिया कहीं इतना सामान लें तो दम दिलवा जीत मिलना ज्यादा जरूरी है कि दिलवा जीत। हाँ, ठीक हो चलो घरे चल। चल हाँ चल।